चूंडुनि बाद हुकूमत साज़ी जी कोशिश, पीपुल्स पार्टी जो सी सी इजलास अॼु ॿीहर थींदो अञा हतमी फ़ैसिला न आहिनि थिया शेरी रहमान जो इहो चवणु आहे त सियासी पार्टियुनि सां ॻाल्हियूं कंदासीं राबता कमेटी जो ऐलान अॼु थी वेंदो इलेक्शन ते चइनि सूबनि में ख़दशा फैसल करीम कुंडी जो इहो चवणु आहे अहम ख़बर अव्हांखे ॾियूं बाद हुकूमत साज़ी जी कोशिशि जंहिं लाइ पीपुल्स पाटीअ जो सी सी इजलास अॼु ॿीहर थींदो अञा हतमी फ़ैसिला न आहिनि थिया इहो पार्टी रहमान जो सभिनी सियासी पार्टियुनि सां ॻाल्हियूं कंदासीं शेरी रहमान जो चवणु आहे शेरी रहमान चवे थी राबता कमेटी जो ऐलान अॼु थी वेंदो इलेक्शन ते चइनि सूबनि में ख़दशा आहिनि फैसल करीम कुंडी जो इहो चवणु आहे हिकु भेरो ॿीहर आगाह कयूं आगा पिया चूंडुनि बाद हुकूमत साज़ी जी कोशिशि पीपुल्स पार्टी जो सी सी इजलास अॼु ॿीहर थींदो अञा हतमी फ़ैसिला न शेरी रहमान जो इहो चवणु